अगर आप भी चाहते हैं कि उगल म्यूजिक की वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेम से बोलिए सच्चे दरबार की के बिना वहाँ करता मनवा जैसे हम माई भवन प्रेमी के सरिया माई दुअरिया जैसे हम सैया के जैसे हम सैया के नमी के बिना वहाँ करता मनवा जैसे हम माई भवन प्रेमी के सरिया माई दुअरिया से लागल बा नमी के मेला घर नहीं के सैया कैसे जाई अकेला घर नहीं के सैया कैसे जाई अकेला धूमधाम से लागल बा नमी के मेला घर नहीं के सैया कैसे जाई अकेला लागल बा कैसे लगन लागल बा कैसे लगन एकरा से हम मनाई चुनरिया घरे बाना बलम एकरा से हम मनाई चुनरिया घरे बाना बलम डीजे आलोक गरबा घरे बाना बलम एकरा से हम मनाई चुनरिया घरे बाना बलम पूजला मंगाई सेवा नारिया लवा कन्या श्री राम छोड़ी अइले ना बहादवा कन्या श्री राम छोड़ी अइले ना बहादवा पूजला मंगाइले सेवा नारिया लवा कन्या श्री राम छोड़ी अइले ना बहादवा बादे मुख सके भजन बादे राजन के भजन एकरा से हम मंगाई चुनरिया घरे बाना बलम एकरा से हम मंगाई चुनरिया घरे बाना बलम नमी के दिना महा करता मनवा जैसी हम माई भवन प्रेमी के सरिया माई दुअरिया जैसी हम सैया के संग के करा से हम मंगाई चुनरिया घरे